ओम स्वस्ति ओम स्वस्ति। श्री गुरु परमानंद प्रेमानंद फलप्रदा प्रजानंद प्रजानंद सेवायां मां नियोजयामि। ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टविंशतितमे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके प्रभवादिषष्टि संवत्सराणां मध्ये श्री क्रोधिनाम संवत्सरे उत्तरायणे तिसरे फाल्गुनमासे शुक्लपक्षे पौर्णम्यां शुभतिथौ ध्रुववासरयुक्तायाम् उत्तरा फाल्गुनी नक्षत्रयुक्तायां शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ श्री भगवताज्ञया कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थं श्री कृष्ण चैतन्य जन्मोत्सव दिनांकम् भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतः कर्म करिष्यामि भगवान्नेव स्वनीयम्य स्वरूपस्थिति प्रवृत्तिसेन सहसेन स्वाराधनैक प्रयोजनाय भगवान् स्वस्मै स्वप्रीतये स्वयमेव कारितवान् भगवान् वासुदेवः। ध्यानम् प्रातः श्रीमन्नवद्वीपे त्रिनेत्रं द्विभुजं गुरुं वराभयप्रदं शान्तं स्मरेत् तन्नामपूर्वकम्। स्वर्धन्याश्चारुतीरे स्फुरितमतिबृहत्कूर्मप्रस्थाभगात्रम् रम्या रामावृतं सन्मणिकनकमहासद्मसङ्गैपरीतम् नित्यं प्रत्यालयोऽध्यत्प्रणयभरसत्कृष्ण सङ्गीतनाढ्यम् श्रीवृन्दारण्यभिन्नं त्रिजगदनुपमं श्रीनवद्वीपमीडे मायातीते व्यापि वैकुण्ठलोके पूर्णैश्वर्ये श्रीचतुर्व्यूहमध्ये रूपं यस्योद्भाति सङ्कर्षणाख्यं तं श्रीनित्यानन्दरामं प्रपद्ये। श्रीमान्मौक्तिकदामबद्धचिकुरं सुस्मेरचन्द्राननम् श्रीकण्डागोचारुचित्रवासनं श्रुद्दिव्यभूषाञ्चितम् नृत्यावेशरसानुमोदमधुरं कन्दर्पवेशोज्ज्वलम् चैतन्यं कनकविहृतिजनैः संसेव्यमानं भजे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। इदमासनं सर्वान्तर्यामिने देव सर्वबीजामिदं ततः आत्मस्थाय परं शुद्धम् आसनं कल्पयाम्यहम्। स्वागतं सुस्वागतं कृतार्थो न गृहीतोऽस्मि सफलं जीवितं तु मे यदा ततोऽसि देवेश चिदानन्दमया व्यया। एतत्पाद्यं यद्भक्तिलेशसम्पर्कात् परमानन्दसम्प्लवः
तस्य ते परमेशानापद्यं शुद्धाय काल्पते। इदमर्घ्यं तापत्रयहरं दिव्यं परमानन्दलक्षणं तापत्रया विमोक्षाय तवार्घ्यं कल्पयाम्यहम्। इदमाचमनीयं वेदानामपि वेदाय देवानां देवतात्मने आचमं कल्पयामीश शुद्धानां शुद्धिहेतवे। एष मधुपर्कः सर्वकल्मषहानाय परिपूर्णं स्वधात्मकं मधुपर्कमिमं देवा कल्पयामि प्रसीद मे। इदं पुनराचमनीयम् उच्छिष्टोऽप्यचिर्वापि यस्य स्मरणमात्रातः शुद्धिमाप्नोति तस्मै ते पुनराचमनीयकम्। इदं स्नानीयं परमानन्दबोधाब्धिनिमग्ननिजमूर्तये साङ्गोऽङ्गमिदं स्नानं कल्पयाम्यहमीशते। नित्यानन्दमहं नौमि सर्वानन्दकरं परं हरिनामप्रदं देवं अवधूतशिरोमणिम्। अनर्पितचरीं चिरात् कर्णयावतीर्णः कलौ समर्पयितुं उन्नतोज्ज्वलरसा स्वभक्तिश्रियम्। हरे पुरटसुन्दरद्युतिकलम्ब सन्दीपितः सदा हृदयकन्दरे स्फुरतो वः सचीनन्दनः। नमो महावदन्याय कृष्णप्रेमप्रदायते कृष्णाय कृष्णचैतन्या नामे गौरत्विषे नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। ईश्वरः परमः कृष्णः सच्चिदानन्द विग्रहः अनादिरादिर्गोविन्दः सर्वकारणकारणम् लक्ष्मी सहस्रशतसम्भ्रमसेव्यमानम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। वेणुं त्वनन्तमरविन्ददलायताक्षं कन्दर्पकोटिकमनीयविशेषशोभम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। आलोलचन्द्रकलसद्वनमाल्यवंशी रत्नाङ्गरं प्रणयकेलिकलाविलासम् श्यामं त्रिभङ्गललितं नियतप्रकाशम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। अङ्गानि यस्य सकलेन्द्रियवृत्तिमन्ति पश्यन्ति पान्ति कलयन्ति चिरं जगन्ति आनन्दचिन्मय सदुज्ज्वलविग्रहस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। अद्वैतमच्युतमनादिमनन्तरूपम् वेदेषु दुर्लभमदुर्लभमात्मभक्तो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। पन्थास्तु कोटिशतवत्सरसम्प्रगम्यो वायोरथापि मनसो मुनिपुङ्गवानां सोऽप्यस्ति यत्प्रवदसीन्यविचिन्त्य तत्त्वे गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। एकोऽप्यसौ रचयितुं जगदण्डकोटिं यच्चक्तिरस्ति जगदण्डचयाय दन्तः अण्डान्तरस्थवरमानुजयान्तरस्थम्
गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यद्भावभावितधियो मनुजास्तथैव सम्प्राप्य रूपमहिमासनयानभूषा सूक्तैर्यमेव निगमप्रथितैस्तुवन्ति गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि आनन्दचिन्मयरसप्रतिभाविताभिः ताभिर्ययेव निजरूपतया कलाभिः गोलोक एव निवसत्यखिलात्मभूतो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि प्रेमाञ्जनच्चुरितभक्तिविलोचनेन सन्तः सदैव हृदयेषु विलोकयन्ति यं श्यामसुन्दरमचिन्त्य गुणस्वरूपम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि रामादिमूर्तिषु कलानियमेन तिष्ठन् नानावतारमकरोद्भुवनेषु किन्तु कृष्णः स्वयं समभवः परमः पुमान्यो आदिपुरुषं तमहं भजामि माया यस्य जगदण्डशतानि सूरे त्रैगुण्यतद्विषयवेदविदायमाना सत्त्वावलम्बिपरसत्त्वं विशुद्धसत्त्वं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि आनन्दचिन्मयरसात्मतया मनस्सु यः प्राणिनां प्रतिफलं स्मरतामुपेत्य लीलायितेन भुवनानि जयत्यजस्रम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि गोलोकनाम्नि निजधाम्नि तले च तस्य देवी महेश हरिधाम श्रुतेषु तेषु ते ते प्रभावनिचया विहिताश्रयेण गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि सृष्टिस्थितिप्रलयसाधनशक्तिरेका छायेव यस्य भुवनानि बिभर्ति दुर्गा क्षीरं यथा दधिनिकारविशेषयोगात् सञ्जायते न हि ततः पृथगस्ति हेतोः गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यः कारणान्नवजले भजति स्म योगा निद्रामनन्तजगदण्डसरोमरूपः आधारशक्तिमवलम्ब्य परां स्वमूर्तिम् यत्पारवल्लभयुगं विनिधाय कुम्भा द्वन्द्वे प्रणामसमये सगणाधिराज दिघ्नान् विहन्तुमलमस्य जगत्त्रयस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि अग्निर्महीगगनमम्बुमरुद्दिशश्च भवन्ति विशन्ति यं च गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यस्याग्नया भ्रमति संभृतकालचक्रो गोविन्दमादिपुरुषं धर्मोरपापनिचयश्रुतयस्तपांसि ब्रह्मादिकीटपतगावलयश्च जीवा यत्तन्मात्रविभवः प्रकटप्रभावा गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यस्मिन्द्रगोपमथवेन्द्रमहोस्वकर्मा बन्धानुरूपबलभाजनमारनोति
कर्माणि निर्दहति किन्तु च भक्तिभाजाम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यं क्रोधकामसहजप्रणयादिभिः वात्सल्यमोहगुरुगौरवसेव्यभावैः सञ्चिन्त्य तस्य सदृशीं तन्मापुरेते
गौरवरं नवपुष्पसरं नवभावधरं नवलास्यवरं नवगौरवरं नवपुष्पसरं नवभावधरं नवलास्यपरं नवगौरवरं नवपुष्पसरं नवभावधरं नवलास्यपरं नवहास्यकरं नवहेमहरं नवहास्यकरं नवहेमहरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं नवप्रेमयुतं नवनीतसुचं नववेशकृतं नवप्रेमरसं नवप्रेमयुतं नवनीतसुचं नववेशकृतं नवप्रेमरसं नवभाविलसं शुभप्रेममयं नवभाविलसं शुभप्रेममयं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं हरिभक्तिपरं हरिनामधरं करजाम्यकरं हरिनामपरं हरिभक्तिपरं हरिनामधरं करजाम्यकरं हरिनामपरं नयने सततं प्रणयाश्रुधरं नयने सततं प्रणयाश्रुधरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं सततं जनता भवतापहरं परमार्थपरायणलोकगतिं सततं जनता भवतापहरं परमार्थपरायणलोकगतिं नवलेहकरं जगतापहरं नवलेहकरं जगतापहरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं भक्तिपरं प्रियचारुतरं नूतनोतननादरराजकुलं भक्तिपरं प्रियचारुतरं नटनोतननादरराजकुलं कुलकामिनीमानसलास्यकरं कुलकामिनीमानसलास्यकरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं
गुणामृतनाट्यकारं भक्ति गुणामृतनाट्यकारं प्रणमामि सचिसुतगौरवरं प्रणमामि सचिसुतगौरवरं प्रणमामि सचिसुतगौरवरं प्रणमामि सचिसुतगौरवरं प्रणमामि सचिसुतगौरवरं युगधर्मयुतं पुनर्नन्दसुतं धवनी सुचित्रं भवभावचितं युगधर्मयुतं पुनर्नन्दसुतं भवनी सुचित्रं भवभावचितं तनुधानचितं निजवासयुतं तनुधानचितं निजवासयुतं प्रणमामि सचिसुतगौरवरं प्रणमामि सचिसुतगौरवरं अरुणमयनं चरणं वसनं वदने स्खलितं प्रणमामि सचिसुतगौरवरं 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 गौर हरि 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे हरे
Hare